रईपुर पुलिस ह आजकल एकदम तेज हो गे हे, काबर कि चोरी अउ लूट के आरोपी मन तुरते पकड़ में आवत हे। अइसने काली उरला म चोरी के कुछ घंटा बादेच पुलिस ह चोर ला दबोच लिस। वरिष्ठ पुलिस अधीक्षक श्री प्रशांत अग्रवाल के दिशा निर्देश अउ अतिरिक्त पुलिस अधीक्षक शहर, अतिरिक्त पुलिस अधीक्षक क्राइम श्री अभिषेक महेश्वरी के मार्गदर्शन म अउ नगर पुलिस अधीक्षक श्री अविनाश मिश्रा के पर्यवेक्षण म संपत्ति संबंधी अधिकार म धरपकड़ करे जावत हे। ए अभियान के तहत उरला पुलिस ला कैलाश नगर बिरगांव स्थित सुन्ना मकान में चोरी के मामला में आरोपी मन ला गिरफ्तार करे में सफलता मिले हे। ए आरोपी के कब्जा म चोरी करे हुए सोन के आभूषण, चांदी के आभूषण, चम्मच, चांदी के करधन, ए सब के कीमत 35,000 रुपए के लगभग हे। 18 अप्रैल के कैलाश नगर बिरगांव स्थित सुन्ना मकान के अलमारी में रखे ए सब सामान ला कोनो अज्ञात चोर ह चुरा ले रिहिस। प्रार्थी नरोत्तम दास, पिता बल्लभ दास, उम्र 48 साल, निवासी कैलाश नगर बिरगांव की रिपोर्ट म थाना उरला म अपराध क्रमांक 172/22, धारा 457, 380 भारतीय दंड विधान के अपराध पंजीबद्ध करके विवेचना म ले गिस। मुखबिर सूचना के आधार म उरला पुलिस के द्वारा एक संदिग्ध व्यक्ति ला पूछताछ बर पकड़िन। गहरा पूछताछ म आरोपी ह ए घटना ला करे हों बोल के स्वीकार करिस। ओ आरोपी के नाम हे कुलेश्वर पांडे उर्फ राज, पिता जीवनलाल पांडे, उम्र, साकिन कैलाश नगर, बीरगांव थाना, उरला के रहवैया ए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।